तो गाइस फाइनली देखे पर पूरा वीडियो में तो देखा ही तोरे का जगह है केठू। तो hey guys welcome to more YouTube channel #AdivasiBlogs। और मैं हूँ एखान मोरम लेन जेके यूट्यूब में तो सर्च कर ले पूरा बगरा पाबा तोरे। और तो देखे पारा फिलेबाड़ी के सुकना टाइम है फिलहाल एखन सुखाई जाए। तो तोदर के तो मैं पानी खन आइक नहीं पारलो है ना बू, तो पानी खने तो देखे नहीं पारलो, तो का करबे समय नहीं मिलते रहा एखने थोड़ा। तो एखन आई देखे पारा सुखाई जाए फिलहाल, तो कैसे देखा थे अच्छा है। आरो काटी फोटो भी ले ले और तोहरे के देखा थे मुई कैसे देखा थे काका। तो चला थोड़ा बैग से देख लेती फिलेबाड़ी के सुकना डैम है के ना इठू। तो देखे पारा इठू सुखाई जाए शायद इठू आरो भांग रहे कहा थी पूरा ढलाई कर है देखे पारा। और यहाँ आदमी भी मर रखे जन आँख नहीं तेल फिर भी हमें आ ही तो गाड़ा है पूरा भांग जा रहा। एटू झरना उरना कोनो नहीं है के जस्ट पानी रखा के लिए। तो एठू झरना नहीं है के मन तो झरना है सोचेन तोरे मैं अच्छा से बता देता। एठू झरना नहीं है के और का कहें एठू माने एठू देखाई दिए बिल है के तानी पानी आए दिखे और ओइदिके से माने पाथर है के एदिको पूरा पाथरे आहे यहाँ पानी जमा रहल। तो पानी मन यहाँ जखन जमा रहल इदिके से पानी आवेल जैसे पानी मन तो वह पानी के जे माने इदिके से पार करेला रो टेकेल नहीं तो टेकेल संग पानी से खुले नहीं के ए पानी सानी दे सब पानीटा खुलल नहीं के ना तो पानी पार हो जाए ऊपर ऊपर। तो इधर पानी भर्ती होले ऊपर ऊपर पानी ठो जाए। और एठू तो इदिके देखे पारा कैसे देखाते कभी पुरना हो गया जखन नतुन नतुन निकले मजा लगता रहा। तो फिर भी मैं नहीं बने रहा वीडियो तो बना लो और तदर के आस्ते देखा तो कैसे देखाते। सो पाथर एक देख ले पूरा देख ले तो पाथर है के कोनो ऊपर से पहाड़ से पानी नहीं आवेल जैसे कि किसुमान पाथर से पानी आवेल ऐसे तैसे सोचते रहनो। तो एठू तो सुखाई जाए पानी खने मजा लगल शायद एठू शायद भांग रहे एठू भांग रहे शायद। तो सेकंड बेसी पानी गिरते रहे देख रही मैं भी वीडियो में देख रहा हूँ। और एखन ढलाई उलाई करलक एठू तो इधर पूरा जंगले है पकड़ी गाछ है कहाँ कहाँ उधर भी पानी टेकल फिलहाल एठू भी भांग जाए। तो गाइस देखे पारा हेलो गाइस पूरा फोटो टना थन। हेलो गाइस मोर नाम के जोहार हम एखन फोटो टना का है नाम पता मोर नाम के जोहार मादा से बता दे शिवगण आ तोर ना नाम के अकुगण आरो बगाबू बता ना तो नाम बगाबू सोरेन बगाबू सोरेन। तो देखे पारा ए ठू के फिलोबाड़ी के सुकना डैम तोरे के तो बताया हो नाम ठू तो हमें यहाँ ही तो कैसन देखाला सुकना में देखा पानी में तो तोहरे देखा ही कैसन दिसल। तो जाना नहीं है के तोहरे के बताते हम ही पानी रखे के लगी नीटू बना है। सो चला रहा ऊपर से देखा थी तनिक तो ये दिखे से आली देखा था और तो एटू एक गेट है शायद देखे पारे एठू गेट दुकान सोकान सब रहे। तो यहाँ एक बगड़ी गाछ है और एठू एक पानी ठू आदमी भी मुझे रहे एठू कहाँ है कि ना माथा निकला रहे हाँ। तो यहाँ एक आदमी भी मोर है के सुने के पा हूँ सबे जनरल सुने के नहीं डायरेक्ट मोर है उतना आइक नहीं देवल तो हमें भी आ जाए ही। तो देखा था यार कहाँ देखा था रे एक टाइम में मजा फेमस है रहे मने एखान तो नहीं है। तो यदि से एक बार देखा थी बैक साइड बहुत सुंदर रहा है मैंने देखे के लिए सुंदर ही लगल पानी खोने तनिक मजा लगल। तो थोड़ा थोड़ा पहले पीछे दिए से देखा लेती नहीं जाबे तो घरे जाए आखिर के। तो गाइस, ब्लॉग्स तो बेसी लंबा नहीं करब, काहे कि बेसी कुछ देखाई नहीं है। जितना तो देखाई रहे तोहरे देखा लो। सुकना में कैसन देखल, काहे के पानी में तो तोहरे देखा ही। तो हमें आही शुक्रिया तो हमरे केर आदिवासी बाइक ईमान के करे लगी। तो ईमाने हमरे के यहाँ पहुँचा दे है। अरे मोई का बताऊँ, तोहरे के देखाता है मोर चैनल जे जे नया है भाई सबे, दादा सबे, बहन सबे, सब्सक्राइब करे तो नहीं भूला, काहे कि तो एक ठो सब्सक्राइब ही थोड़ा मोके मोटिवेट करे वीडियो बने लगिन, काहे कि आरो मजा लागल। आरो वीडियो तोहरे सपोर्ट करबा तो मैं आरो मजा मजा वीडियो देखे पड़बो तोहरे के अपन हमदेर आदिवासी लैंग्वेज में, काहे कि बेसी आदिवासी में नहीं रहल नहीं, बस मैं आदिवासी में बनातो। सबे देखबा, एंजॉय करबा आरो एंटरटेनमेंट होल। आरो मोर are एक वीडियो बना हो, तोहरे तो देखला है शायद, और नहीं देखा तो डिस्क्रिप्शन में दे देबो लिंक, देख लेबा, जेकर नाम है के बेवफा। देख के मजा लेबा। बाय बाय। और लाग बहुत वीडियो बना दी तो देख के देखवा, एंजॉय करबा। Bye bye, love you. और।